आज के समय के सबसे बड़ समस्या बा घर से काम करे के चलते बढ़त उदासी, अकेलापन अवुरी अवसाद। जब कोरोना आयल त सब सोचले कि घर से काम कईल आराम के बात होई। घर से काम कईल, कवनो यात्रा ना, आपन समय खुदे संभालल, सब कुछ एकदम सही लागी। बाकिर जैसे जैसे दिन, हफ्ता आ साल बीतत गयल, ई आराम एगो बड़का समस्या बनत गयल। सबेरे उठ के ओही बिछौना से उठ के लैपटॉप खोली, ना चेहरा पर सूरज के रोशनी, ना कवनो दोस्त से बात। मीटिंग के बाद मीटिंग आ काम के कोई समय ना। अगर रौरा दिन भर थकान महसूस करत बानी आ दिमाग में एगो अजीब खालीपन बा त एक बेर सोची कि काई डिप्रेशन के लक्षण हा। अगर ये सवाल रौरा दिमाग में पहले कबो आयल बा त मेडविकी के एम आई डिप्रेस्ड कैलकुलेटर के जरूर आजमाई। कैलकुलेटर के इस्तेमाल बहुते आसान बा, बस कुछ साधारण सवालन के जवाब दी आ रौरा तुरते अंदाजा हो जाए कि रौरा प्रोफेशनल मदद के जरूरत बा कि ना। लिंक विवरण में बा, अब क्लिक करी अपना मन के सच्चाई समझी। डिप्रेशन कवनो कमजोरी ना हा, ई ठीक ओइसने बा जैसे बोखार हो गयल होखे। अंतर बस इतने बा कि थर्मामीटर पर बोखार लौकेला, लेकिन डिप्रेशन हमनी के दिमाग में छिपल बा। त अगर रौरा लागत बा कि रौरा कवनो दोस्त, भाई बहन भा परिवार के कवनो सदस्य के ऐसन लागत बा तह वीडियो के ओह लोग से जरूर शेयर करी। अगर रौरा हमनी के शब्द रिलेटेबल लागत बा त चैनल के लाइक, शेयर आ सब्सक्राइब कैल मत भूली। मेडविकी के एम आई डिप्रेस्ड कैलकुलेटर के इस्तेमाल करी, काहे कि अपना भावना के समझल अवुरी ओकर ध्यान राखल बहुत जरूरी बा। मन की बात मेडविकी के साथ।